ऐसा बात आई बोटी है जी। अच्छा ठीक बा, तो हम बाद में बात करते सखी। ए सोचा न गुआ का सर समाचार बा? सब कुशल मंगल बा जननी, अपने बताई ठीक ठाक बानी जनू? हां सब ठीक बा। अरे बबुआ के बियाह के महाराज लेके कहत रही, एगो लड़की बड़ा बढ़िया देखले बानी। तब जी भाई साहब नमस्ते। नमस्ते नमस्ते, ठीक ठाक बानी नु? ठीक बा भाई साहब, कुल ठीक बा, अपन बताई। सब बढ़िया बा, हमने कटता। तब बात हो तो कुछ आगे चलाई। हां लड़की दे बढ़िया बेजन में पढ़ल लिखल बिया। देखी भाई साहब, हमारा के लड़की से मतलब नहीं खे। हां हमरा के लड़की कैसनो रही, चली लू लंगर करिया गोर कैसनो रहे, लेकिन देखिए हमारा के 25 लाख रुपया दहेज आ एगो थार दहेज दिवाती। थार चाहिए 25 लाख नगद, ये याद रख। बाकी तो कैसनो लड़की रही तो घर में कोना पड़ल रही, उसे का लेके दे ना जी। उ तो हमार दहेज चाहबे करी। जी जी 25 लाख रुपया एगो गाड़ी चाहबे करी जी। बाकी हमारा के ही चाहिए संस्कार एकदम बढ़िया। अब भाग चुप रही, ना बुझाता ना बोलनी, संस्कार लेके का चाय डालब। देखी भाई साहब कैसनो चली लू लछन ओकर बेकार रहो निमन रहो, बाकी दहेज में 1 रुपया कम ना चाहिए। ठीक है बात जिसे कहा तनी कि लड़की कैसन को चाहिए, फिर बाद में हमारा के शिकायत मत करन जा। अरे महाराज हमार बात सुनी, कोनो ऐसा तैसन थोड़ी नहीं खे हमार लड़का। एक लड़का बाहू में सरकारी सर्विस नौकरी करता। नौकरिया पता बानी? जाइए ना खेदू के घर ले पूछली, जोखन के घर ले पूछली, बगल में बांधनगर में पता लगा ली। हां वो तो लगाइए ना के सीना केहू कह दे कि सरकारी सर्विस नौकरी कर। ठीक है बात, तब हम जाते नहीं। ठीक है वो बुआ। इतना तो आई है ठीक नु? ठीक बा, निश्चिंत होके कबो लेके आइबा माधुरी पर, और सबके स्वागत बा। ठीक बा, बराबर सब हम देखो हम। ठीक बा वो लेके आई। ठीक बा जाते। ठीक बा भाई साहब, नमस्ते। प्रणाम लिया गई। काजी ठीक नु भई, मान ली कि एक लौता लड़का बा, ठीक कहनी है नु? हां सब ठीक बा। एगो थारा 25 लाख रुपया, हाँ। वो तो कुछ नहीं होगा कि कितना पढ़ाई लिखाई में खम खर्चा लागल। तब देख ली हरिंदर भाई जी, है लड़की भाई ठीक बे सचिन भैया। लड़की ठीक भी हमारा पसंद भी है, और इतना लड़की चाहिए हमारा घर में। ठीक बा, जब लड़की ठीक भी आ तब काम में करा के आगे बढ़ा जाए, लड़का हमारो ठीक है बा। तब का कल जी हरिंदर भाई जी? लड़की में ठीक भी है, तब चले गए। हाँ चली चल जा। ठीक बा बचिया जा खाना बना दो से करा है, कल जाए के बा वही जा। अच्छा का होता? बैठी का होता हो जा कुछ नहीं के हो। शादी ठीक भइला का बचिया? ना कहाँ ठीक भैया तुम भइला। बात का कह दे, अभी हम पढ़े लिखे के उम्र बता शादी होता। अरे देखो वही 2-3 गो हित रहता घर वाले निकल। हाँ तो आई रहला ना, ऐसा ही घूमे फिरत कहला जान पहचान के हड़ा। माई के नहीं हरे करलान, मामा ऐसा ही कहला कि आइलो नहीं गोवा में तो घूमे चलिए। अरे माई के त नहीं के त एगो हौ रहे गुआ आ हौ एगो रहन वाला जान पहचान के रहन। वो भले हो या त जान पहचान के का बाजी देख हौ मां का सुधना के लड़की के बियाह खातिर माने हम मामा आई रहलन। हाँ बबुआ उहे बात रहा। अरे बुचिया देख हम तैयार होखल भी, हमरा लागे त बियाह के बात तो जान तक छोड़ भैया, देखा तुम नजर मत लगाओ, ठीक बता से कहा गल कि नहीं के बियाह शादी अभी हो। अरे छुपैबा जा त फंस बजा। हम जानता नहीं ओकर लइका उ का करेला, जान त दिल्ली में लोहा फैक्ट्री में काम करेला। आ कहत कि दिल्ली में नौकरी में बा, कहेला नौकरी में लोहा फैक्ट्री में काम करे बा। रोगा नइखे विश्वास चाचा तो चली हमरा जो हम देखावत नहीं ओकर लइका का करलस, कैसे खालस। तो मालूम नहीं कि हाथ में बढ़िया बुचिया बिया कर काहे के तू घर में बाटत नहीं। हमरा ला को हम बुचिया के शादी करवा दे अथी में का कहला लोको पायलट रेलवे में। खाली फेंकत बाबूजी एकर बात पे मत आइया, ठीक बा? तो एकर के बताइए मत कि बियाह तय किया। का भेल बुची का? बाबूजी ले कौन सब्जी ना बबुआ तू जब सोचत रहा वो बात ना भेला, बियाह ना सेट भइला। ना रउआ सोचत तो हम कि काट दही कि काटे वाला ना हो, ये हम जोड़े वाला जोड़ के बियाह कतना करवा देनी। जा दे भैया, बाकी ओसन होई तब न बताल जी तारा के। हां तो जान पहचान के रहन चाचा तो बता दे रहनी, ना तो फंसी हम तो फिर बाद में हमरे के याद करियन कि ठीक कहत रहे। नहीं ऐसा कोनो बात नहीं है भैया, ता मैं तो गांव न गली कुछ छुपेला निमन चीज तो छुपावे नहीं कर। हाँ बबुआ ये छिपे लाई कुल। अच्छा ठीक बा, मत बताओ, बाकी तू जाके अपने मन से पता कर ली हो
तारा अच्छा बाबूजी के लड़का देखे को तो भैया के लेके जाइए मान ला कि देखले सुन हाँ हाँ करिए एकदम तक बढ़िया अथी करवा ठीक बा ठीक बा। जात नहीं हम ठीक बा। सोच समझ लिया लड़का ठीक नहीं खे ठीक बा भैया जा हाँ, जा। जा लेट अब अरे ठीक बा ठीक बा तारा के लिया चलो प्रणाम भैया नाम जा जा जल्दी जा जल्दी का होते जी सुना यही तरह बैठल बनी का करी ड्यूटी ना गई है का ना ये वाला छुट्टी रहा ना अच्छा और सब बताइए चाय नाश्ता कुछ भइल कि ऐसे ही भूखे बानी नाश्ता हो गल बोलबे हाँ मम्मी पापा ठीक बानी लो ना हां सब कोई ठीक बा अपने कहो का होता कुछ नहीं जी बस बैठल नहीं तन राउर याद आइल तो सोचनी रुका फोन कर ली अपने मने मना न करेला कि रुको फोन कर ली भले अकेले बैठल रह लेकिन फोन ना कर सकिन ना ना करी मैंने बताइए राउर मोखे वाले मेहरारू है फोन कर तो का घट जाई ना ना सन बात थोड़े ना बता हां सोचा तो नहीं का आज तो करी अभी नया नया बियाह ठीक हो तो का तो है फोन करी मैंने राउर कहे के मतलब का बात करब तो मैंने बियाह वाला कट जाई का ना ना सन बात थोड़े ना बोले के कट जाई बियाह ए भैया का कहत हो तनी दी खजलो नी दी लो खा लो कोनिया हरेंद्र के घर काने बा रोवा गांव में कौन हरेंद्र दक्षिण टोला वाला पता क के आई बन कहलो जे दक्षिण टोला घर हो दक्षिण टोला हरेंद्र के हां तो हमारे नाम हरेंद्र हो हां हमारे नाम हमारे लोग हरेंद्र कहेला भैया जौन गलती होखिल माफ कर देम हम ना सोच जलाई कि रवे नाम हरेंद्र हो का दिक्कत बा कोई नाम ना पूछेला गांव में ना तो हम कहनी हरेंद्र नु भैया कहल चाहत रुके के उससे का सब अनजान में कोई कुछ कहेला रउए काम खाती आइल है ये भैया रउए के खोजत रोटी बताव तनी का बात बा बतावो कोनिया रउ लइकवा के बियाह ठीक भर बन लपेटनपुर हां तो उ बियाह करबो मत करो ना तो लपेटा जिम रसरी लेखा का बात बा हो लइकिया के अभी रुआ चाल चलो नहीं जानत बड़ी दूसरे किस्म के हिया जान जाई हम पता लगा ले हम जब कर तो मुझे करवाऊ हमरा बताई हमरा के ऐसन बिया हम कर तो ये कर कैसे रुआ के महाराज बताई अब रुआ ना मानो तो खोले के पड़ी अब हां तो का बात बा हमरा के बतावो सुबह के जाले कौनो जोरे आ सांझी के आवेले कौनो जोरे अब जान जी कैसन बिया लइकी ना ना हमार अगुआ टंच बा लड़की हमार ठीक बिया हमार शादी को सौं करे के बा अरे महाराज कहत लड़की के व्यवहार ठीक नहीं खे घर परिवार वाला ठीक नहीं खन भाई वैसे ही दारू पिएला बाप के तो कहबे मत करी उ तो वही में गिर रहला देर खाना में याद हम मानम ना हम मुझे शादी करब हमार अगुआ टाइट बा हमार अरे रुआ के महाराज सही कहत ने बिया हम जहाँ कहते हो करी पैसा तो तनी कम मिली बाकी लड़की बढ़िया दिवाई ना छोड़ा हम मुझे करब शादी अब एक जगह ठीक हो गइल बा दूसर का जगह फिर हम देखे जाई अगुआ हमार कुछ कहते नहीं खे अगुआ हमार टाइट बा अगुआ का बताई घुसखोर अगुआ लखले बानी तो अपनी ऐसा अगुआ रही तो न बियाह करवाई छे तो पता चल जाई नु हम आवत तनी गौवा में घूम के रो गौवा काम बा सलोचन घरे ठीक बा और वही के रह हम पता कोली फोन पर अच्छा बैठी हम आवत तनी उनका घर में घूम के ठीक बा आबो हो कहिया से हाथ ना दिन तक मिलल जे चोरी छुपी ई बताइए आपे के ना मम्मी पापा दिन रखल लो उतना लंबा दिन रखवाल के का जरूरत रहे जी देखिए अब बात करे का बात बा भाभी लोग बोल के दिन रखवाई बस ठीक है बा चलो जा मान ली कि घरे भी लेट हो तो मम्मी पापा खोजे लगे लो डांटी लगे अब ठीक बात है चलो चलो रुक जाना थोड़ा दिन और आपके तो मने ना भरेला घरे मान ली कि डांट सुन ले तो बढ़िया बना और टाइम पे जाइल जाए तो फिर दोबारा मिलल जाई अब का इतना तेजी बा बताइए 6 महीना टाइम बा लेकिन अपनी भाभी के कहो कि दिन आगे करवाई ठीक है हम बोल देंगे भाभी से कहकर चलिए ठीक है आप बात करके फिर कल मिलते हैं आपसे हम यहीं पे ठीक है ओके बाय बाबू बाय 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 कौड़ी दीदिया के बियाह कहाँ सेट कइले बड़ा जंगल झाड़ में चलो बाबू आप तो जी बियाह करेगा नहीं है नु ठीक बा चलो अब तो जवाब सवाल को का वहीं के नु बा अरे बाबू रुक रुक रुक
बबुआ ओने कहाँ चले के हे ये बैठल बाड़े ये भेंट क के आ चल के लेट होता गाइयो दुहे के। ठीक बा ठीक बा ठीक बा। इंदर भाई आई भाई जी प्रणाम। आई क्या बात बा? बात ये बड़ुए आई पहले बैठी। आई बैठी तो बात विचार हो जाए। बैठी। रउआ के यहाँ शादी ना होई। काहे महाराज काहे ना हमारे क्या शादी करो? अरे अब हम ना नु करब हम अपन देखतनी। माने काहे का दिक्कत बा? हाँ तो लड़की के हम उतना तिलक ना देवे सकब दूसरा जगह कमे में सेट क के अपन लड़की के ठीक कर देले बानी। कहाँ ठीक कइले बानी? अरे वो का बतावला के इसी बड़ुए अब हम रउआ के यहाँ शादी ना करब हम दूसरा जगह बियाह सेट कर देले बानी। रउआ अपन लड़का के देखब। जाई जाई मत हमारे के शादी करो। हमारे के आम बात ढेर ढेला गिरी। ठीक बा जाते नहीं यार चल बबुआ। जाई जाई। इस साला सोहे बियाह काटवा कर लरे मर दे। बियाह काटे कल से सोहे बियाह होए कट गई। तो को जीव रहल एकदम आके हृदय में कुछ से बतिया बता जाके इन्होंने बेल देलस। अच्छे सोचाई बाद में आवे तो आवे कहले बानू कहत बा तिलक दिवाई हुए जा कही ता शादी होई। पहले चल आवो। का भैया लड़कियां दरोगा का परीक्षा निकाल ले भैया। ओ तिलक देम 35 लाख अकार ये महाराज ओ घर के सामान सब फ्री कुलोट। अच्छा करा देते हम बढ़िया ले रुआ सबर रखी ढेर ना 2 दिन में रुआ के लड़का खोज के लिया तो एकदम नौकरी वाला ले आई। हाँ रखी एकदम फोन रखी एक जगह आई बनी हम ओ ये लावत तो बात के हम आई ओजे। हाँ ओजे रुआ घर ही आई रखी लड़की नौकरी लागल तो अब का महाराज रखी। आ महाराज रुआ हे जा के बैठल बानी हम रुआ के हो जा खोजे तक कहले नहीं हो जा बैठा कर रुआ हे जा आगुनी का करी दिन भर बगीचे में रही दुआर बतावे के शांत के बेरा भूल चाही नु। ए महाराज बोल देते हो हे घर के द्वार पर जो हमरा के मारो जा वेट कर रही बानी। से कोनो दिक्कत नहीं है बैठी। वही बियाह करब लइका के कि ना करब? ना बियाह होई। लड़की दरोगा के रिजल्ट निकाल दे बिया अब 35 लाख रुपया देता आ घर के फ्रिज कूलर सब दही करे के बता कही आ ना तो तिरचनपुर के देबे करबे एगो लइका ओकरा ला करा दे। ठीक करो बतियावो होई शादी होई हां बतियावो चली तब जवन शादी ठीक कर रहे हम का जवाब दे देनी। हां और के शादी ना होई। चली तो ठीक बा हम बियाह करावत है ओकरा ला बढ़िया 35 लाख आ दरोगा लड़की आ फ्रिज कूलर जवन मांग बाबू ऊपर में कहन तो और कुछ दिला देम। ठीक बा ठीक करो शादी। ठीक है बा तो परसों दिन हमरा भी फोन करम। ठीक बा आया जाई हमरा गांव में ओ जले चल जाई। ठीक है बा ठीक बा तो जाई। ठीक बजा ठीक बजा तनी। प्रणाम जी भैया। प्रणाम। कोनी बियाह हुआ कोनी ठीक करैनी हां ए महाराज लेकिन बियाह तो एक जगह ठीक कइले बानी। बताई महाराज जाई हम काट उठ के आई हमरा रउआ बियाह करावे में ठीक लागेला आ हमरा काटे में ठीक लागेला। हां तो एक जगह तो करौले बानी। गौवा के नमवा पतवा एड्रेस सब जितना होई सेंड कर दे। तो ठीक है बा हमको देम। हां फिर रउआ के हम बताई कौन सेट करावे के जाए के बा और जले जोन होखी लेन देन बतिया ले बढ़िया ले। ठीक है बा। हां अरे होई चाहे ना होई रउआ सेट कराई हम काटी पैसा कमाई जाओ। ठीक बा ठीक बा। जब दुनिया यही पे बात हमनियो करा हो जाई। हां रउआ कराई हम काटत हनी। ठीक है बा। चली तब बता ओकर नाम पता बता दे कहां गौवा हो? आई जे लेमपुर ठीक करैनी हां। लेमपुर बाबू के नाम बखोरन नाम पड़ी बाबू के। बखोरन हां आ ओकरा दादा के ओकरा दादा के खखोरन। खखोरन हां खखोरन हां आ लइका के का नाम हो जी? लइका के नाम चिलारा। हां महाराज कैसन का घरे चल जते चिलारा बिलारा घरे। लेकिन ठीक बा सा रउआ के कतना देता से बियाह कराई घूस 20,000। 20,000 तो में हमार कतना बा? वो मेरा बा 5,000। महाराज के बियाह ना कट पड़ जब चुपचाप घरे 50-50 करी।
महाराज रे 50-50 पर काम चली बतलाई। मेहनत सबसे ज्यादा के कर लगता। मेहनत तो राउरे बा लेकिन ठीक ठाक करे के बा नु। हाँ तो 50-50 रहल ना तो हम चल जब दूसरा पार्टी में। ठीक है बा। ठीक बा तो 10 से ट्रांसफर कर देम। ठीक बा। हाँ ठीक बा तब हम कल काट देम आ परसों दोसर लड़की लागे भी पहुँच जेब लेके। ठीक बा ठीक हाँ बा। आ ओकरा में देखम 20 ले ले मैं तो दूसर को ठीक कराई तो 10 ले कम मत कहब। ठीक है बा। कहम कि हमारो में का दोष बा हम तो लड़की दिखावते बानी ठीक हो ही जाता। अब तोहरे में कमी बा तो हम क्या कर सकी ना। ठीक है बा। हाँ अपन अपन आप जस लेबल जाला गलतियों कइल जाला दूसरा पे फेंक देबल जाला। ठीक बा ठीक। चली तो ठीक बा। ठीक बा। ठीक बा रखा तनी। ठीक बा। मरे 2 गो बियाह कटवई में 15,000 कमीशन हो गई। महीना में 6 गो हो जाए तो ठीके ठाक हो जाए। एगो नौकरिया ले बढ़िया ही नौकरी बा। ए महाराज लेके रोगा के खोया हम परेशान भइल बानी हैरान भइल बानी। रोगा का हाला से हम अपन लड़का वाला के जवाब दे देनी अभी तक लड़की के हम किसी ना कोई नहीं। और रोगा कहानी करे वाला लड़की को हम भेज देवे बियाह लड़का बड़ा बढ़िया देखले बानी। रोगा अभी तक ना ऐसी कोई नहीं। ए तो हम का करी रउआ आवे में देर कर देनी और लड़का के तो दूसरा जगह बियाह हो गई। ठीक दूसरा जगह हो गई। ओ लड़की वाला बढ़िया रहे और लड़का पर पैसा गांज देला और हो गई ठीक। सब कैसे होई? ऐना कोई लड़का रहे मलेटरी वाला लड़का रहे वो अग्निवीर वाला ना रहे पहले वाला में के रहे। रउआ में लेट कर देनी जाई पता लगी तो बताई। जाई माथा मत खाई एगो सुबह ला हमर माथा खराब और वो सभा के टेंशन दे माथा तो रउआ हमर खराब कर देली। अरे बबुआ मार तो ही टेंशन वाला हमके बियाह हो कटवा के आई बहुत बियाह कटवा भइल भाई। ना हम के बार तो बार हाय हाय बार बियाह काट आई। तेरा का जाओ ना टाइम वाला से अरे ना ए चाचा अरे कराई हो बियाह कराई मत पका। एगो लड़का बा हां बाकी रुआ राजी होखम तबे होई। कहां बा लड़का कैसन लड़का बा? लड़का हमरा चाहिए 24 साल के। 24 साल के? हां अरे 30 साल के 40-35 साल के हो बीच में रही तो चल जाई। ना ना हमरा 24 से चाहिए। 18.5 साल के एगो बा वोट 18 साल पर लागेला और वो 18 साल पार कर गइल बा। तो उम्र में तो छोट बा। लड़किया कितना के बिया? 20 के उम्र में बियाह अभी। 24 के हाँ एक जगह लड़का था बा 1202 भाई। अच्छा खेत उत्सव बा नौकरी तो अभी ना कर लसो अभी पढ़त रहो बाकी खेत जमीन बहुत बा। बाबू के बा बिजनेस बड़का फैक्ट्री बा 3-4 गो आ 2 भाई हरसो 2 भाई। हाँ आ बहिन ओकर एगो बिया ओकर बिया हो गइल बा। अच्छा आ रउआ लड़की खातिर उहे लड़का ठीक बा सब। रउआ लड़की खातिर बहुत आराम रही सब काम करियो सब बढ़िया ले एकदम बैठ के रउआ लड़की के खियो सब नौकर सब 1200 2 गो लड़का 12 साल के 24 साल के हो जाई अपने लड़की से ब्याह करा दी बहुत मस्त रही। एगो घरों करी एगो बाहरों करी एगो ड्यूटी करी एगो घरे रही। अरे बारह गो ऐसा का के एगो लड़की के 2 गो लड़का ऐसे करता चल बबुआ चल पलर गोली चलाई एकरी है हाले बा झूठ सच बोले के। बोले सरी ई बुढ़ावा के बुढ़वा को बना देंगे 20,000 झीटारी जवान हमारा के आई ला जब बुढ़वा कर जी दलाल लगुआ भैया कैसन बने जी? बढ़िया बनी अपने कहीं। ए महाराज बुढ़वा तो आई रहे क्या कहत रहे? कहते ना रहे बहुत कहबो कैला हा का कइलो से महाराज लिखी? ए महाराज देह के दर्द कबार दल हा बे देखो तनी दे तनी आधा मार गए तनी
ऐसे कुटाए के पड़ता हमारा ना तो आज रे उल्टा होई रउआ हमारा वाला सीन करी हम राउर वाला पैसा रउआ हमरा के कम देता नी ना रोवे इहे करी हाँ तो 2% और बढ़ा ले ठीक बा बढ़ा लिया ठीक बा रखी तब जा तनी जाए के बा आ सुनी ठीक करैला हने करियो हां महाराज लेकिन 4 गो ठीक करल बने हेने 4 गो ए मारा 40 दुनी 80,000 तो हो गई 40 रौरा 40 हमार चलिए महीना के काम निकल जाई कहाँ जी जाए के पड़े नु काटे हां हेने आरा देने आरा पियर हो हां और ई दुगो ए महाराज बक्सर वाला तो काल जाए के बा तो बक्सर जाए तो एगो दुगो ना देने डुमरा हम सब यहाँ सब बैबे कोई बनावा ना गो एनियो करा दे एक लाइन में जाइए तो 2-4 गो कह के आओ ये काम की एगो बियाह काटे जाइए अरे तो लागिए हुआ तब हम के बियाह कट जाता का दिक्कत बा में दिक्कत ये बा कि हम के बियाह काहे कट जाता तार बियाह हम ठीक करौले बनी एगो कहले बनी एक जगह आई रहा बुआ वो काट के चली गई एगो औरू आई रहा वो काट के चली गई एगो कहले बनी ओकर भेंट हम करतनी हां एगो कहले बनी ओकर भेंट करतनी का कहत हूं तो ठीक है बा देखल जब के हल्का होला हां चलो ओकरा खोजल जब तो ठीक है बा चलो बाबूजी हेलो कहिए बा हां महाराज जाए के बक्सर चल जी आहो तबल तू हेजी बढ़ाता रख तबल हम जो हतन चारू ओर है नीचे उतरता नीचे उतरा पहले नीचे उतारा नीचे हां नीचे उतरा का नीचे उतारा तब नु अच्छा आवत बियाह खातिर में बन जा हां बियाह खातिर अरे कल देखे वाला कल चल झरो घरे जाइन जरूर सब आराम करी जा अरे तू आवा ना नीचे पहले अरे कल चल जी हम जा लड़की वाला हम जानता नहीं कल चल जो हम पहले नीचे आओ मीठा पानी सब तैयार करके रखो आवा को सब मसाला हवा पर नीचे आवो आवे के पड़ी हां आवो तनी तू चौपर फोड़ कपार पर का फोड़बो अरे ना मतलब कैसे हो आवो बोली क्या कहते नीचे आवा ना बोली क्या कहते हां कि तार ये धंधा हो गइल बा कोई के बियाह काट पैसा कमाता लो अरे महाराज काहे के ऐसे कहता नहीं हां बदनाम करो हम काहे के बियाह काटे 40,000 होकर 20,000 होकर 60,000 राउरा लड़का के अरे ये धंधा तो ये के धंधा बा और धंधा करबे और धंधा करबे हैं बोला तोरा मुआ दे दिया ना अब अपने करबे तो अगुआ बढ़िया बोला चल बबुआ छोड़ दे के रखी हमारा क्या बात रहने हमारे खाते या हो कटनी पैसा कमाई दू जब मरबे करेंगे 200 तक का हो गए 40,000 तो आई एक जना ले पहुंच भरंगा ढे 40,000 उनका ले ए भैया तारे को बड़ भाई बानू सलोसा ना ओकर नौकरी लागल बा हां लागल बा अपने पापा ले पूछिए ना बियाह करा देबो कर लड़की बढ़िया देखल बनी मार